अङ्गङ्गरे पुलगभूषणमाश्रयन्ति गङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं कमाला अङ्गीकृताखिलविभूतिरवाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवराया मुक्तामुहूर्विदधि वदने मुरारे प्रेमप्रभा प्रणिधानि कदा कदानि मालादृशोर् मधुकरीव महोद्भलेया श्यामे श्रियं दिशतु सागरसम्भवायाम् आमीलिदाक्षमधिगम्य मुधा मुकुन्दम् आनन्दगन्धमणिमेघ्यमनङ्गदन्ध्रो आगेकरस्तिरिगरीरिगभस्मनेत्रम् बुद्ध्यै भवेन्मम भुजङ्ग सायङ्घनायाम् वाग्वन्धरे मधुचितकृतकौस्तुभेय हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवदो अभिकटाक्षमालां कल्याणमावहतु मे कमलालयायां कालाम्बुधालिललिधोरसिकैढभारे दाराधरे स्फुरधिया दडिदङ्घने वे माधुः समस्तजगदां महनीयमूर्तिं पत्राणि मे दिशतु भार्गव नन्दनायाम् प्राप्तं पदं प्रथमदकलयक्षभाव माङ्गल्यभाजि मधुमादिनि मन्मथेन मय्यापदे तदिगमन्दिरमीक्षणार्थं मन्दालसं समकरालय कन्यकायाम् विश्वामरेन्द्रपदविप्रमदानदक्षम् आनन्दकेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशं विशीततुमयि क्षणवीक्षणार्थम् इन्दीवरोदर सहोदर इन्दिरायाम् इष्टाविशिष्टमदयोऽभिययाधयात्र दृष्टादृविष्टभवतं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायाम् तत्याधयानुभवनो द्रविणाम्बुधार मस्मिन्न किञ्चन विसङ्गति सौविषण्डे दुष्कर्म कर्ममवनीय शिराय धूरं नारायणप्रणयनीं नयनाम्बुवाहां कीर्तेवधेरि गरुडध्वजसुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्तुतिप्रलयकेलिषु संस्थितायां तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रद्धयै नमोऽस्तु शुभकर्मबलप्रसुद्ध्यै रथ्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु चदवक्त्रनिधेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नाळीघनिभाननायै नमोऽस्तु दुःखोदधि जन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीडिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयाभरायै नमोऽस्तु सारङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्ये भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसुस्थितायै नमोऽस्तु लक्ष्मे कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु कान्ते कमलेक्षणायै नमोऽस्तु बुद्ध्यै भुवनप्रसूद्ध्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै संवत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षी द्वद्बन्धनानि दुरितहरणोद्यतानि मामेव मादरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्थसम्पदः सन्दनोति वसनाङ्गमानसे वामुरारिहृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवळधमां सुगन्धमाल्यशोभे
ഭഗവതി ഹരിവല്ലഭേ മനോജ്ഞേ ത്രിഭുവനഭൂതികരീ പ്രസീതമജ്ഞോ തിക്കസ്തിഭി കനകകുംഭമുഖാവസൃഷ്ട സ്വർവാഗിനി വിമലചാരുജലാപ്ലുതാംഗീ പ്രാതർനമാമി ജഗദാം ജനനീമശേഷ ലോകാദിനാഥഗൃഹിണീം മമൃതാത്രിപുത്രീം കമലേ കമലാക്ഷവല്ലഭേ ത്വം കരുണാപൂരതരംഗിതൈരഭാംഗൈ അവലോകയ മാമ കിഞ്ചനാനാം പ്രഥമം പാത്രമകൃതിർമം ദയായാം സ്തുവന്തിയേ സ്തുതിപിരമീ പ്രയീൻവഹം ത്രയീമയം ത്രിഭുവനമാതരം രമാം ഗുണാധികാ ഗുരുധര ഭാഗ്യഭാഗിനഃ ഭവന്തി തേ ഭുവി ബുധഭാവിദാസയാ